पिछले कई वर्षों से बागान क्षेत्रों में जमीन का पट्टा के लिए मांग कर रहे नागराकाटा के भगतपुर चाय बागान के वासियों को बीते शुक्रवार के दिन जमीन का पट्टा दिया गया। इस पट्टा वितरण सभा का आयोजन जिला परिषद सदस्य गणेश उरांव के अगुवाई में भगतपुर चाय बागान के प्राइमरी स्कूल के प्रांगण में किया गया था। इस कार्यक्रम के तहत लगभग 36 परिवारों को पट्टा दिया गया। साथ ही बचे हुए लोगों को जल्द से जल्द जमीन का पट्टा मुहैया किया जाएगा, जिसकी जानकारी जिला परिषद सदस्य गणेश उरांव ने दिया। एक साल के भीतर में, लेकिन मोर तरफ से जितना बनलक, रास्ता घाट से शुरू करके पानी के व्यवस्था, ऊपर से ICD centre, school, college, हर प्रकार, लेकिन हमने चेष्टा कर ली और बना सकली। आज हर जगह हमने रास्ता बना सकली, पानी के व्यवस्था कर सकली। साथ ही साथ जहां बीजेपी जीते, जहां टीएमसी जीते, वहां मैं लेकिन एक ठो कल दिलो और जहां बीजेपी जीते, वहां लेकिन मैं चार चार ठो दिलो। मोर एक ठो सोच है, सबके सरकारी सुख सुविधा मिलो। आज हमने भगतपुर मैदान में भगतपुर के जे जोत जमीन रहे, जेमन के हमने 70-80 साल से जे हमने चाष आबाद करते आवत थी, से जमीन के ऊपर आज पट्टा देवल गेलक। पहला दौर में हमने 36 जन के पट्टा दिली। आगामी दिन में हमने के बाकी जे भी जमीन है, सबकर हमने पट्टा देवे के व्यवस्था करें, ताकि वो जमीन को हमने के आदमी के हाथ में रहे और सुरक्षित रहे। आज 36 जन के देवल जाए है। आगामी दिन में और 300 जन के संभव है तुरंत भी देवल रहे। मैं मोर तरफ से, मैं हमने के टोटल जो कमेटियाँ हैं, भगतपुर TG welfare committee, जेकर में हमने के 36 जन, 56 जन मेंबर बना है, सेवन के बहुत बहुत धन्यवाद देवला कि वुमन के राइट परिश्रम के वजह से आज हमने इतना आदमी के पट्टा दे सकी। जेठो 40 साल से हमने के प्रयास करते आ रहे हैं, लेकिन नहीं सक रहे हैं। आज हमने 6-7 महीने के भीतर में के हमने करे सकली। एकर में हमने के भगतपुर वेलफेयर कमेटी के, TG welfare committee के बहुत बड़का हाथ है। साथ ही साथ मैं उमन के जस्ट गाइडलाइन दिलो कि का के काम करे के पड़ी से के। और ऊपर से भगतपुर के जो बासिंदा हैं, कोई भी जात के रहो, हिंदू, मुसलमान, क्रिश्चियन, कोई भी जात के, कोई भी धर्म के रहो, सबको के सहयोग से आज हमने ई काम के सफल कर सकली। आवे वाला दिन में भी हमने जितना भी बड़का काम हो, जितना भी असंभव बड़ा काम हो, से के हमने संभव करके देखा। और हमने के भगतपुर के समूचा बासिंदा, हमने के कमेटी, डुवर्स के समूचा समुदाय के तरफ से हमने बंगाल के मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के हमने धन्यवाद देवे के चाहिला। आज उठो हमने के बगान के जे लेबर बना है, उठो आदिवासी हो, नेपाली हो, बिहारी हो, मुस्लिम हो, सबकर बारे में सोच के ढेर सारा प्रोजेक्ट हमने के दे है। साथ ही साथ अब कल परसों जे बजट होलक, सेकर में लेकिन हमने के समाज के उत्थान करे के चलते शिक्षा के तरफ से ज़्यादा ध्यान देते हुए ढेर सारा प्रोजेक्ट बजट में लेवल जा है। हमने समस्त समाज के तरफ से हमने उनके बहुत बहुत धन्यवाद जनाइला और आवे के दिन में भी हमने चाहा कि हमने के सीएम ममता बनर्जी ही अगला नेक्स्ट सीएम रहो और यही हमने भगवान से प्रार्थना करें।